अरे यार करिया, मेरे लिए चाय लेके आओ ना। ये ददा, देख तो, देख तो, कइसे हमरे बेटा करा चाय मंगावत हे। अपने खुद बना के ला के देतिस, अउ खुद तो 10 बजे सुत के उठत हे, अउ हमरे बेटा करा चाय ला मंगावत हे अपन खटिया में। करिया, ये तुम मुझे कहाँ ले आए? अरे पगली, इही ह तो मोर घर हे वो। देख, मैं बाबू ला बुलात हूँ। बाबू, ए गा बाबू। हाँ गा, निकल तो गा। का हो गे बे, अतका काहे चिल्लात हस? अरे, अब ये कोन ला ले आए हस तैं बे? बाबू, ए ह मोर धरम पत्नी हे। आज एच्चे बिहाव करे हंव मैं एखर से। नालायक, इही सिखा के तोला उहाँ पढ़े बर शहर भेजे रहेंव मैं ह। मंटोरा, ये मंटोरा, आ तो। अई, का हो गे या? देख तो ये टूरा कोन टूरी ल धर के ले आए हवय। अउ बिहाव कर डारे हंव कहत हवय। अई, ये कइसे टूरा सही दिखथे रे टूरी ह? तेला शादी करके ले आए हंव कहत हे। ये ह टूरा सही दिखय चाहे कुछु दिखय, लेकिन मैं तो एखर से बिहाव कर लिए हंव। तुंहर बहू ए ये ह, ये ह अब इहें ला रही। ए टूरी, एती आ, तहूँ पाँव पर ले। मैं नहीं परूंगी इन लोगों का पैर वैर। देख देख, कइसे गोठियात हे जी। एखर दाई ददा मन ह कइसना संस्कार दे हे तेने ला। अरे यार, कितना टाइम हो गया मुझे यहाँ खड़े खड़े, मेरा पैर पिराने लग गया। चलो जल्दी से मुझे मेरा कमरा दिखाओ। चल, मैं ह तोला तोर कमरा देखात हूँ। चलो जल्दी। देख तो ये टूरा ला, कहाँ कहाँ ले बिना बताए बिहाव कर लिए हे। ये ददा, यहाँ दे 10 बज गे। ये टूरा, तोर डौकी अभी तक कइसे नहीं उठे हे रे? ले ना दाई, शुरू दिन तो हरे हो। का हो गे, थोरकिन सुतन दे ना। काल ले उठ जही सौंके रहे। अरे यार करिया, मेरे लिए चाय लेके आओ ना। ये ददा, देख तो, देख तो, कइसे हमरे बेटा करा चाय मंगावत हे। अपने खुद बना के ला के देतिस, अउ खुद तो 10 बजे सुत के उठत हे, अउ हमरे बेटा करा चाय ला मंगावत हे अपन खटिया में। निपोर के टूरी हे। ये तैं कइसे बहू लाए हस रे बेटा? एकर ले बने तो तैं हमर मनपसंद के शादी कर रहिते, तेन ह हमर सेवा करतिस, भात साग रांध के देतिस। ले ना दाई, का करंव, मैं एखर से प्यार करथंव दाई। तोर प्यार के चक्कर में देखत हस बेटा, कइसे शहरी टूरी ले आए हस तैं ह। ले ना दाई, जेन होगे तेन होगे। तोर बहू अब्बड़ पढ़े लिखे हे दाई। अइसने पढ़े लिखे हे काइच काम के रे बेटा, जेन ह घर के काम काज ला नइ कर सके। 10 बजे सुत के उठत हे, ये ह काय काम ला करे सकही रे? फूलमती, जाओ तो भात साग रांधने लाग देना। मैं नहीं जाऊंगी, मेरे को नहीं आता भात साग रांधना। ये दे, देख ले, येला तो भातो साग रांधे नइ आय। का ये ह आगे चल के घर ला चलाय सकही रे? करिया के बाबू, ए करिया के बाबू, थोरकन एती आवा तो। का हो गे ओ मंटोरा, अतेक काबर चिल्लावत हस? देखत हस, ए टूरा ह कइसे बहू ले आए हे। खुद तो 10 बजे उठत हे, अउ भात साग रांधे बोलत हंव त मोला नइ आवय कहत हे। हे भगवान, का पाप करे हंव तेमा मैं अइसनहा दिन देखत हंव। अरे यार, मेरे लिए नाश्ता लेके आओ, बिक्कट कस के भूख भी लगा है मेरे को। सब चीज ला तोला ला ला के धराबो, त तैं का काम ला करे सकबे? देखत हस बेटा करिया, अइसना जादा पढ़े लिखे वाली टूरी लाए के नतीजा। अब तो दाई के संग म सब काम म तोला हाथ बटाए ल पड़ही बेटा, जादा पढ़े लिखे लड़की लाए के नतीजा। देख लिए बेटा, अब ले तो आए हंव कहि दे बाबू, अब कइसे करहूँ, मजबूरी म सब काम ला करे ल पड़ही। अनजाने म मोर से गलती हो गे बाबू, मैं नइ जानत रहेंव अइसना करही कहिके। करिया, तुम मेरा बुराई कर रहे हो, ऐसे करोगे ना तो मैं घर छोड़ के चली जाऊंगी।